Banjara व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। सिंह भगवान की जय। गुरु योगानंद बापू की जय। हो। श्री गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय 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 गोपाल राधा कृष्ण गोविंद। गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। तीन बाणधारी तू बाण चलारो, भगवानेर तू एका सुनरो। बोला, बोला। भगवान नाम दोरो सोन देरो, भगवानेरी आज्ञा सुनरो। वा, वा। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। श्री गोपाल राधा कृष्ण गोविंद। जय गोपाल राधा कृष्ण गोविंद। हो, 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 हो। कुंभ एकी यावा, वाहनी एक गु फेडावा, ऐसे प्रारब्धाचे साठे, केले भिन्न भिन्न ते वाटे। एकच कुंभार छ, एकेच जागेती धूड लावच, एकेच पाणीम भिजवच, एकेच आवाम भुंजच, माट तयार करच। पण एक माट ओच धुडे माईती, ओ पाणीती बणो हुयो, ऊ एक माट कतीतरी दही दुधेन चले जावच। ओच धुडे मायरो बणो हुयो माट एखादी कोई आपण पाणी साठवण करे सारू लावाचा। ओच धुडे माईती बणो हुयो माट आपण केरी अंतविधी वेगी तो छोटोसो माट आपण समोर लावाचा। अदा कदा घर लाय हुयो माट जरी फुटगो तो बारक्या छिचा बरोबर गु नाखेन सुद्धा कामी आवच। प्रारब्ध छ। नाथ महाराज कच, प्रारब्ध क्रियमाण संचिताचा भोग, भोगिल्याची भोगतो न सुटे। 113 बाण लागेर बाद भीष्माचार्य कृष्णान पूछो, कृष्ण परमात्मा, आजो अमर छू, 113 बाण लागे, फक्त उत्तराईम कोनी रे, दक्षिणाई मृत्यु द। भगवान फक्त वेळ बदलायो, काळ बदलायो कोनी, काळ बदलायो कोनी। ग्रंथ संत कच, वेगो प्रेत रूप शरीरेरो भाव, जायेरी लागी हव हव, ये मेरो पाछो गुण आयेनी जीवार। जायेरी लागी हव हव, ये मेरो पाछो गुण आयेनी जीवार। ये मेरो पाछो गुण आयेनी जीवार। रो रत धन काम क्रोध माया। वा, वा। यम धर्म ये मेरो पाछो गुण आयेनी जीवार। जायेरी लागी हव हव। ये मेरो पाछो गुण आयेनी जीवार। तुकोबाराया अभंगेम कच, झाला प्रेत रूप शरीराचा भाग, लक्षिणीचा ठाव स्मशानी मेरे सज्जनो, अंतकलेच मामेव स्मरन् न मुक्ती कलेवरम्। जो शेवटेर क्षणी भगवानेर नामस्मरण करच मेरे सज्जनो, जना तुकोबाराय कच, वोन मरण कळ जावच, मरण। कळ जाव। रडती रात्र दिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यम धर्म मेरे सज्जनो। यमे धर्मेन सुद्धा हाय हाय करेन लगाडेर शक्ती ई संतेम छ, संतेम। जायेरी लागी हव हव। ये मेरो पाछो गुण आयेनी जीवार। जायेरी लागी हव हव। ये मेरो पाछो गुण तुका घट फोडिला चरणी, महावाक्य धोनी बोंब झाली मेरे सज्जन हो. तुका म्हणे रक्षा झाली आपोआप, उजळेलिया दीप गुरु कृपे मेरे सज्जन हो. बापा खूब नाम कमान चलेगे, मने वाचा करणी, देहाचिये भजले वाणी, हे शरीर जातीय कशीनी देवचे झाले. ज्ञानोबाराय के लागो. अरे जो आत्मा अंतकर शेवटेर समयमा भगवानेर नामस्मरण करच मेरे सज्जन हो, वो शेवटी देवरूपी होच, देवरूपी. पण आपणेन नामस्मरणी ध्यान आयेनी मेरे सज्जन हो. कली काल को खिलता रहे, चोट नम्रता से झिली ना झिली. हरी नाम भजले रसना, अंत समय फिर हिली ना हिली. ई शेवटेर क्षणेम एक टाइमेन जिबली जाड पड जावच. वोरे आंग विचार करणो, पण आपण विचार कराचा काई? विचार भूल जावाचा मेरे सज्जन हो. नवीन वाया हियो अन जमाई येती जाती नवलेरी चलेगी माहेरेन. माहेरेन चले जायेरे बाद 7-8 दन वेगे, नवलेरी जाई कोनी. नवलेरी आई कोनी जने वागेन वाटो, चलो बा, मै नवीन छू. सासरवाडीन जाणून नवलेरी लियाळो. अभी सात गेयो बिचारो दोपेरेर पारेमा. अब नवलेरी बेटी वेरी, वोरी दितीने की मैत्रीण सोबत लेताणी बेटी हेरी. जन वो मैत्रीण केरी आहे, तार पामणो असे तावडेमा आयच क लागो, वोर सारू थोडाफार सेव वगैरे काहीतरी करणार. अब वो जुन प्रथा सेव खायरी. जन वो नवलेरी वोर सारू सेवा वगैरे करणार की, जन आजी नवीन नवीन जमाई जायेर बाद ज्ञानेश्वर भाऊ जरा डिस्को पुरी रचो बारीक बारीकी मस्त तीन कोपरारी बारीक बारीकी बारीक बारीकी पुरी करणार की बा निस्ता सेवच कु खाय. अब वो बारीकी बारीक पुरी बेसगो वागडाई. अब वो पुरी वठाव, जस काही पुरी वठाव बारकीस, वसो शेव लबाडो घाल द. जन नवलेरी ध्यान चले गो, जन वन केरी हे घेतला का लागो. वन केरी एवढी देख, एवढी. हाय एक छ काई एक. एकेर हानू कर, दी कर, एकेर दी कर वने हानू आंगळीती केरी. जनी वागडा काई करो, कोनी कोनी क लागो, मार नवलेरी मन केरी छ, एक एक मत खो, दी दी खपका, दी दी. जनी वागडा दी दी खपकायन सुरुवात किदो. जन आजी वन वाटरो मार मैत्रीण वगैरे जर देख लिदी तो काई किये भा, नी तार बेतडू हासो काई येंडो छ. जन वन केरी चंडाळ काई नसीब फोडो छी रे क लागो तू वर देख. एक एक खो, एकेर दी कर नसीब. जनु केरो हर एवढी सासरवाडीम जायेर बादी देवेरो प्रसाद रच क लागो, आंगड्या धोकणू लागच अन बादेम धकेणू लागच. वन जरा हाई वात कळ जाती मेरे सज्जन हो, तू सदर जातो कोनी. भगवान संत के लागे की भगवाने नामस्मरण कर, संताने सरिता गेलो त्यांच्या परी, चंदनाने बोरी व्यापिलेल्या. अरे भगवानेर संगतीती बोर सुद्धा व्याप जावच. ई कर्म छ, अगा कर्म जे उरावे, सुखी दुःखी फळावे, ते भोगावयासी यावे देह एका मेरे सज्जन हो. ई एक देह मळोच. रामकृष्ण याच जगी आले, अवघेची कार्य करून गेले. करताय चालू विषय पर. हरिभक्त पारायण हमारे छगन मामा, ओनु सामुती 51 रुपया, आसाराम दासू राठोड, ओनु सामुती 51 रुपया, सुभाष राठोड, ओनु सामुती 51 रुपया, रामकिशन दासू राठोड, ए बापूर चिरंजीव, ओनु सामुती 51 रुपया, निवास राठोड ब्रह्मनाथ तांडा, ओनु सामुती 51 रुपया, ताराचंद पवार खडकी तांडा, ओनु सामुती 51 रुपया, आणि प्रकाश रामकिशन पवार, ई मारो क्लासमेट, हम आठवी, नववी, दहावी. राठोड के लागो नी? हा. आठवी, नववी, दहावी, ओरे बाद LLB first year ते फायनल इयर वकिली कोनी किदो म करेन लगो. तो हम क्लासमेट छा मेरे सज्जनो. ई समय रूपीच करतानी संत वने एके ठिकाणी कच, समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रे, समय बडो बलवान रे हरी, समय बडो बलवान रे. समय बडो बलवान रे हरी, ए समय बडो बलवान रे, समय बडो बलवान रे हरी, ए समय बडो बलवान रे. ए दुनियामा समय बडो छ. वा, वा. रामेन बी कोनी छोडो रे. वा भाई. राज सिंहासन छोड रामेन. वा, वा. जाणू लागो वनेमा रे. 14 वरस वनेमा बितान. वा, वा. वन फळ खाणू लागो रे. समय बडो बलवान रे हरी, ए समय बडो बलवान रे, समय बडो बलवान रे हरी, ए समय बडो बलवान. ठाण लेगो वठाण रे। करुणाकर सीता बलाव, जलदी आजो भगवान रे। हरे समय बड़ो बलवान रे हरे। ए समय बड़ो बलवान रे, समय बड़ो बलवान रे हरे। समय बड़ो बलवान रे। देख समथारी कसो रंग लायो, भाई भाईन फसायो रे। मामा सकुनी पाची पांडवेन, फासारो डाव रमायो रे। फासा रमतू पांडव हारे, मामा सकुनी फसायो रे। समय बड़ो बलवान रे हरे। ए समय बड़ो बलवान रे, समय बड़ो बलवान रे हरे। ए समय बड़ो बलवान रे। यादव कुळ कृष्ण प्रभुरो, समय ओन कोनी छोड़ो रे। भाई भाई मा हुई मारामारी, लीदे सेरो पराण रे। वाह भाई। दादा बीज के भजन मा कच, वाह वाह, केरे वेद पुराण रे। समय बड़ो बलवान रे हरे। ए समय बड़ो बलवान रे, समय बड़ो बलवान रे हरे। ए समय बड़ो बलवान रे। हो, रामेन वनवास, गादी हेती वनवासेन जाणो लागो। कृष्ण परमात्मान ओर साम्य नामेरो बेटा साधुर चेष्टा किदो, नरेर नारी वेगो, मुसळ जलमेन घालो। भाई भाई म मार मारन से मरगे मेरे सज्जनो, व्यसनाधीन वेगे। कृष्ण भगवान स्वतः भगवान रेर बाद भी निस्ता देखतो रगो मेरे सज्जनो। आसोई क्रम छ, पण ए क्रमेम फक्त दीज वात सत्य छ। भूमी गर्भीयसी माता, स्वर्गात परी उच्च तो पिता। मेरे सज्जन हो, स्वर्गातापि गरीयसी। की लक्ष्मणा कच, भगवान सोनेर लंका जितली देचा पच आतज रे जावानी। जना प्रभु रामचंद्र भगवान कच की लक्ष्मणा, आपणो बाप आपण वनवासेन आयचा तो नामस्मरण करतो करतो मरगो रे, मार बालबच्चा चलेगे। याडी बापेपेक्षा सर्वोत्तम कुणसी देव छे करतानी शेवटेर वो याडी बापेना सत्य माता पिता ज्ञान धर्म भ्राता देहा सखा, शांती पत्नी क्षमा पुत्र सक्षेम मम बांधवा। मेरे सज्जन हो, ई जे परिवार छ, एम सर्व काही सुख छ, सर्व काही सुख छ। कर सेवा याडी बापेरी तोन पदवी मळ छ रामेरी राम। अरे वा। कर सेवा याडी बापेरी तोन पदवी मळ छ रामेरी राम। कर सेवा याडी बापेरी तोन पदवी मळ छ रामेरी राम। बापेर वचन पूर्ण करेन प्रभु जारो वनेन। धारो धार रोवा नर नारी तोन पदवी मळ छ रामेरी राम। कर सेवा याडी बापेरी तोन पदवी मळ छ रामेरी राम। भक्त पुंडलिक सेवा करन उठे बहु किदो भगवान। तू करन सेवा याडी तोन पदवी मळ छ रामेरी राम। कर सेवा याडी बापेरी तोन पदवी मळ छ रामेरी राम। याडी बापेन जो मानो भगवान, चारी धामे मा पुण्य जावो ना। ओरे मनेरी इच्छा पूर्ण बोला, पदवी मळ जरा मेरी रा। कर देवा याडी बापेरी बोला, पदवी मळ जरा मेरी रा। हो, करताय चालू विषय पर ज्ञानेश्वर रामभाऊ राठोड हमारे बंधू सामुती 51 रुपया, यमुनाबाई रामकिशन राठोड बापूर बोडी वनु सामुती 51 रुपया आणि लताबाई सुरेश राठोड वनु सामुती 51 रुपया देणे माव धन्यवाद, धन्यवाद। करतानी भगवंतेन आराधना करून मारो कार्यक्रम आतच थांबूचू। आलम जगेरो करेरो पालन, कोण कुकरण भूल जाए रा। कोण कुकरण भूल जाए रे पराणिया, कोण कुकरण भूल जाए रा। करा फूट जाए रे जीवन हो गोरो, मायारो चोळो फूट जाए रा। कोण कुकरण भूल जाए रे पराणिया, कोण कुकरण भूल जाए रा। हो, हो, जय सेवालाल, जय सेवालाल।